भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली, झन वो पाप के बिरवा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले मनवा, तर जाही तोर जीवरा। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव पाखा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। अरे कन्हो कर बैठो, कम से कम भजन तो करो। अउ डोकरी ढाकरी मन लमातिन ते बनतिस गा, बने बने हे ते मन, हमको क्या करना है कि सब ला ताली बजाना है, कन्हो कर बैठव, भजन ला करव। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तैयार होय लगे शंकर जी महाराज, भभूत रमे हे, जटा मुकुट अहि मौर संवारा, सांपे सांप के मौर बांधे हे। ओतके जुवार देवता मन बरात जाए बर अपन अपन वाहन में वो मन पहुंचिन ददा, है नहीं? अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में पहुंचे लग गे। शिव जी देखिन त देवता मन कहे लग गे, अरे हमन अतना सुंदर सम्हरेन बरात जाए बर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दूल्हा ल देखथन त वह जगह बूता बरोबर, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे का हो गे? अउ देख न महाराज, हमन बरात जाए बर अतका सुंदर सजे संवरे, अउ दूल्हा ल देखबे जगह बूता बरोबर। विष्णु जी कथे तुमन बने पहिरे हो ना, छोड़ो जगह बूता हे ते किहिस। एला सुंदर शिव जी हा। शिव जी कथे हव भैया, हमन जगह बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लइका ला हम बलाबो कहिके, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता दे दिस। आओ। अजी कौ मुखहीन विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कौ मुखहीन विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंह च मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथे च हाथ, कोनो रेगलू टेटकू, कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके भूत परेत मन निकले लग गे ददा। हाँ, अपन मनसे मुड़ी तबला काठा बनाए हे, टाड़ा नांग, टीड़ी नींग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, फूट जाही तऊ कोड़ ले बोल के। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी, अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए। तग। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, जइसे भूत परेत मन आइन हे, तब तो देखे लग गे देवता मन, कथे, "अरे, यहू मन बरात जाही जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिन तब कहे लग गे, "अरे, हे नी, इहाँ लेगबो त बेइज्जती हो जाही भइया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भूत परेत मन पेलिन तब तो देवता मन देखिन, कथे, "यहू मन बरात जाही जी। यार, एमन लेगबो त उहाँ बेइज्जती हो जाही। एक काम कर, ए नारद," कथे, "काय?" "जा शंकर जी ल कबे, भले एमन ल नेवत डारे हे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे कबे।" नारद जी पहुंच गे, "हर हर महादेव।" कथे, "आओ, आओ नारद, आओ, कइसे आए?" "विष्णु जी के संदेश हे महाराज।" "का संदेश?" "भले एमन ल नेवत डारे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे।" "अरे, तुमन नेवता हरे, कइसने यहू मन नेवता हरे। अब एमन ल बरात नइ लेगबो त कइसे बनही?" भूत परेत मन घुसिया गे, "बरात नइ लेगे त काबर नेवते हे यार हमन ला? अपन मसान गड्ढा म सुते रहितेन," कहाथे। "कइसे? नइ लेगे त काबर नेवते?" शिव जी कथे, "मैं थोरे बोलत हों रे," कहिके सट ले पोंछ डारिस आंसू ला। भूत परेत मन, शंकर जी थोरे बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तुमन नेवता हरो, कइसने यहू मन नेवता हरे भइया। एमन ला कइसे छोड़ दूं? वाह, वो बड़े घर के बेटी भई, अउ उहाँ बरात लेगबो, बेइज्जती हो जाही।" शिव जी कथे, "अरे, एमन ला नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही, अउ बरात लेगबो त दुल्ही घर के बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए, ये बिहाव ल कैंसिल कराओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "सबो की इज्जत रहि जाए, बिहाव ल कैंसिल कराओ।" देवता मन मुड़ी धर के बइठ गे, "हे भगवान, हे नी, शादी नइ होही त नारी नइ आए, नारी नइ आए त लइका नइ आए, अउ लइका नइ आए त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? ले लेगबो कहि देव, फेर हमन अघवा के जाबो।" "ले लेगबो महाराज भूत परेत ला, लेकिन हमन अघवा के बरात जाबो।" शंकर जी कथे, "त खंड़ते तो हो, एके संग जाबो कहि कहात हो।" शिव जी कथे, "ले तुमन अघवा के जाहू, अउ उहाँ बालू काय खात रहो। अउ ते ह," कथे, "मैं इंकरे मन सन आहूं।" "त दूल्हा जेकर सन आही, तेला त बराती कबे, ते अघवा के जा रहे, तोर कुकुर नइ पूछे, नाश्ता नइ दे।" बरात अघवा के चल देन ते, दूल्हा नइ गे, अउ बरतिया मन अघवा के चल दे, दूल्हा गाड़ी नइ आए, नाश्ता वाला मन आथे, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो अउ नाश्ता देबो।" तब बताथे एको झन, "अभी दूल्हा गाड़ी नइ आए, नाश्ता लेगो रे," अउ डबल मांगथे। ओ मुर्रा ल नइ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूल्हा जेकर संग जाही, तेला त बराती कबे रे भई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये शंकर जी महाराज, हे नी, भूत परेत मन सर रहि गे, देवता मन मृदंग बाजा निकाले लग गे गा। वो तो मृदंग बाजा हे, धिती ना ना, धिती ना कहा। मृदंग बाजा, अब भूत मन ला टेंशन हो गे, देवता मन से, "हमन ला नइ लेगन कहात रहिस रे, अच्छा बाजा बजाव रे, इंकर बाजा दब जाए कहि।" अई मन हाड़ा बाजा वाला हे दादा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ा नांग टिड़ी नी, माड़ी कटोरी मजीरा, ठर्रस ठर्र ठेस, फूट जाही तऊ कोड़ ले बोल कहि। डटिन ए मन, हाँ, देवता मन दहा। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। ये तो बाजा लगे रहा है, अभी मन मृदंग बजात हे। धिती ना ना धित कहाँ ना धिती नहीं। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। कहिके रेतिन गा, जतका देवता रहय तेमन मुड़ी ल धर के बइठ गे, "बाबा, इकर सन नी सकन, तुंहरे बाजा चल।" अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे, अउ उहां जाके बाजा म धपोरे रहिथे, हम लोग बजाएंगे कि। शिव जी हांसे लग गे, "ले रे भइया, तुंहरे बाजा चलही।" देवता मन हार गे, अउ अपन अपन वाहन में देवता मन बराती चले लग गे गा। त इंद्र देवता पहिली पहुंचिस। हां, अउ गोरा नारा इंद्र देवता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा ला देखे नी रहय, पहिली उसने होवय बर बिहाव, दुल्ही ल दूल्हा नी देखे, न दूल्हा ला दुल्ही नी देखे। त शादी होय नहीं त नी देखे रहय, वो दूल्हा ल नी देखे रहय, दुल्ही, ये मेछर्रा ए धुन बड़वा ए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छा, पहिली डोकरा मन उसने राखे मेछा अइसे, ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए वो, त पहिली भोग ल मेछा लगा, ओरमे हे ते नी बूड़ही। अब आधा चाहा बाँच जाय ते अपन घर वाली दे, "ए दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करा।" एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चढ़थे अइसे, अइसे उल्टा वाला, एक ठन घड़ी कांटा सही नहीं से, वो टाइम बताथे, 11:30 होथे, कइसे करबे कइसे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे वो, इहाँ ले वहाँ कानपुर तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार प्रकार के मेछा होथे, पहिली दुल्ही दूल्हा नी देखे, न दूल्हा ला दुल्ही नी देखे। हाँ। अब तो गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? इहाँ देखा सुनाथे, तिहाँ ठिकाना नी परत। त गा, मनपसंद तो लड़का पसंद करे लगे हे का? अउ दुए दिन तहन तना ना। कइसे हो गे? कथे, "हो गे भैया, भाग गे।" या। ते पसंद कर रहे का? त सियान मन पहिली पसंद करे, मरे जियत ले। हाँ, जीवन ल छोड़ा ही नहीं। कइसे? हाँ, भले मर जाबो, मर जाबो दाई, फेर भाग के नहीं जान। अउ आजकल के मन तो भागे बर नंबर वन। हाँ, दोहल खा लिही, सब पइसा कौड़ी धर के भाग जाही, जा। अउ पहिली के मन कतको मार खाय, फेर नहीं भागे भाई। कइसे संस्कार? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अब के छोकरी मन नहीं भागे बर नंबर वन। त हमर गांव के मन तुमन ला नहीं कहंव, ये मन सुकुरदुम हो जात हे, हमरे डहर लहुटाथे दई दई। वाह, हमर जंगल डहर कहत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी अनफिट हो गे फेर, हाँ, गड़बड़ हो गे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर इंद्र देवता ल देखिस हे, इंद्र ल देखिस तब कहे लगे, "ई छोही बहिनी दूल्हा का।" गांव मन की नौ पांव परे लगे, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बाबा?" अउ दूल्हा अस किहिस तब तो इंद्र कथे, "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा के नौकर हूं।" गांव मन कथे, "हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" अउ देवता मन आइन त बीच में विष्णु जी रहा, ओला देखिस, ओला पांव परी, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रहा।" आगू में हे ते दूल्हा के नौकर हो किहिस बाबा, "तिही दूल्हा अस बाबा?" विष्णु जी कथे, "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त हूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा के दोस्त हूं।" गांव के मन कथे, "हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सबले पाछू में ब्रह्मा रहा, चरमुड़िया। ब्रह्मा के चार ठन मुड़ी, है नी? ओला पांव परिन, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रह।" आगू में हे ते दूल्हा के, हाँ, नौकर हों किहिस बाबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस। अब ते कोन अस? ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूं ते दाढ़ी पाक गे। का बतांव? कोन अस बाबा बता किहिस, तब आगू में ते दूल्हा के नौकर हों कहि दिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन अस? कथे, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता मा पावर हे ना, जगत पिता कथे ब्रह्मा ला, सृजन करता हे, त मैं दूल्हा के ददा हों। गांव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, दूल्हा के ददा अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर।" आवत तोर बड़े बाबा, देखबे कइसे हे तेला। ओ, तो उसने देखे नहीं रहा कोनो बराती, भूत परेत मन पेले लग गे दादा। कइसे परघाबे, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूतवा लाए हे बराती। कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूतवा लाए हे बराती ला। बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, भूतवा लाए हे बराती। बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, भूतवा लाए हे बराती मा। कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूतवा लाए हे बराती। गाथे गौरी तोर गौरा ला, भूतवा लाए हे बराती मा। सुंदर भूत प्रेत मन के साथ में पहुंचे लग गे गा, जे बराती परघाय ल जात हे, जे देखे ते भागे, जाके भड़ंग कपाट ल दे। घर के मन कथे, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बराती परघही हो।" लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहा। "अरे आ न रे," कथे, "नी बांचन वो, हमर गांव के मन तइसे लाग।" ता घरो घर कपाट लग गे, कहां के कोनो नी दिखिन दादा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी बलान केहेन जी।" ओतका जुवार ले सब पांव परत रहिन हे, अब ये मन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कि। ये बात ल नारद सुन डारिस, नारद जाके हिमांचल ल कथे ना, हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता अतिथि स्वागत तो करव।" कथे, "इसने कोनो बराती नानी का, कोनो झझक के मर जाय के लई?" "अरे कोनो नाने अतिथि तो हे, स्वागत करव।" का करे दरे बले दरी जठई अउ सरबत पिए यमनई। हे नी? त दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब हे? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। आना तक नहीं बने लागत हे कि तो। वो तो बरसात के महीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरबत पानी दीन का त देवता मन ल बने देखे देखे ल भई। हाँ, सरबत पियइन, उहां ल भूत मन डहर गिन, त मुंह नहीं हे, ते आगू म बइठे। ओकर मुंहच नहीं। "लीजिए सरबत," कथे, मुंह वाला कथे, "मोर से नहीं जमे, एला दे," किहिस। मुंहच नहीं, काला पीही बिचारा। अउ सजरा जल मुंह, वो दू गिलास धर ली, दू गिलास धरी त सरबत वाला कथे, "ते कइसे दू गिलास, तोर आंखी फूट गे हे का, मुंह नहीं, नहीं देखत हस? एकर बाटल कोन पी, हम पिएंगे," किहिस। अउ दू गिलास पी दिस ददा। फेर आगे बढ़िस ओ पार। कइसे? तब हाथ नहीं हे ठुठवा, अब हाथे नहीं हे कामे धरे। त ऊपर हाथ वाला रहिस ते दू गिलास धरे। तुमन कइसे दू दू गिलास? त नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। "लीजिए सरबत," कथे, मुंह एती डहर। ओती गिस गा, "लीजिए सरबत," कथे, मुंह कथे, "ओ पार जाना।" मुंह तेती, हाथ ह तोती दो कहा किहिस। त कइसे धरबे? कइसे धरेंगे, ले जाएंगे कि। एक हांसी एक मारा। उहां ल जेवनासा म बइठ गे, देवता मन बने भोजन पाइन गा। कइसे? अब मुंह नहीं हे ते आगू म बइठे। कइसे? त पानी नहीं पिए ते भात खाही। अब पतरी वाला आइस, देखथे त मुंह नहीं हे। या, ये पानी नहीं पिए त काला भात खाही, पतरी च नहीं दिस गा। फेर आगे बढ़िस त वो सजरा जल मुंह जगह जगह। एक ठन पतरी दिस ओला। वो पतरी वाला ल कथे, "सब्बो पतरी ल दे।" "सब्बो ला?" कथे, "हव।" अब ये मन ल इहां बांचही त लेगबे किहिस। अउ जठई पतरी ल गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी जठात हे, वो पोरसइया मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई।" 7-7 हाथ लंबा चौड़ा कथे पतरी जठात हे। त भात खाही धुन सुतही, भात वाला आइस गा, अउ उलदत हे, अंते मुंह कर दिस। सब भात ला उलद डारिस, त बस कथे, "नहीं चे, तव काला उलद दियो।" वो तो उलद डारे हे बिचारा। दार वाला आइस, दार दिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत ले नहीं हे, पतरी म भात, वो दारे सन झेल दिस। साग वाला कथे, "भात नान," कहा। हाँ, भात दिस त साग सन खाय, दार आय त दार सन खाय, एक पार के मन सब भोकवाय। उहां ले ये खा लिस त ये मन खाइन गा। शिव जी ल दीन, जेवनासा, हे नी? शिव जी कथे, "ढेरी सुवासिन मन ल का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खांव बरी वरी," किहिस। बरी बनाय के घलोक तरीका हे। कइसे? अच्छा घाम करत त बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जाथे। कई जगह हमन जाथन ते रांधथे। हाँ, महाराज मन आए हे वो बरी रांध देथे। कई घर बने बरी मिलथे, कई घर अइसे दरबे गोटा र पथरा से, वह द्वार में छटक जाही, उसने थोरे खाबे। हमन भिलाई गे रहेन का कथन, दुर्ग भिलाई, अउ भिलाई में गेन त उंकर घर बहू आए हे तेहा, वह नैनीताल ले आए हे, अउ ओकर गोठ बात ह समझ नहीं आए, अउ गोठियाई त हमला समझ नहीं आए। त पूछेंव वो घर वाला मन ला, "कस भइया," कथों, "काय महाराज, ए बहू कइसे गोठियाथे?" "वाह, ये नैनीताल के गा, उंहचे ले बहू आए हे।" अब ओतका दूर मांगे, "नहीं, उधर नौकरी करत हे, उधर कोर्ट मैरिज होगे। अब आगे त बहू ए राखे हन, त एकर गोठ बात ला समझथो, नी समझन, त कइसे करथो? हमन कहीं बर घुसियाथन ना, त हमन गारी देथन, त बहू हाँसथे," किहिस। वो तो समझे नहीं। हमन कहीं बर घुसियाथन अउ सास ससुर मन गारी देथन नहीं बहू ला, त बहू हाँसथे। अउ वो कहीं हमर बर घुसियाथे, हमन ला गारी देथे, त हमन हाँसथन किहिस। काबर समझन तो नहीं, मैं केहेंव तोला बने बहू मिले हे, अउ समझ जही नहीं, तोर भादो उजार कर दिही। कइसे? तोला बने बहू मिले हे, नहीं समझत हे ते ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ भोजन बनाइस गा, त भोजन बनात हे ततकी जुवार गेन। हाँ, अब गेन त मैं पूछ पारेंव ओला, "अभी का सब्जी बनाहूँ माता राम?" अइसे कही। त वो किहिस गा, "अभी हम लुबिया बनाएंगे," किहिस। लुबिया। अब ये मोला देखे, मैं एला देखों, काला लुबिया कथे, अब खाबो त जानबो दादा कि। हाँ, अउ दिस गा, अब भोजन सांझ के, त काय जानथस, झुरगा बीजा। बोदी बीजा वो, हाँ, उला लुबिया कथे होता, नैनीताल। लुबिया बनाएंगे कि त झुरगा आलू रांधे रहा। हाँ, त मैं ई हरे लुबिया, ए दे। ओकर बाद बिहनिया फेर पूछेंव, "अभी का बनाऊं?" "अभी हम सजना बनाएंगे," किहिस गा। "अभी हम सजना बनाएंगे," किहिस, सजना किहिस तान मैं कथों, काला सजना कथे दादा, अब खाबो त जानबो, त का रांधिस वो, रखिया बरी मुनगा। रखिया बरी मुनगा रांधिस, अउ नानी त दिस त मैं पूछेंव, "कते हरे सजना, ये लंबा वाला, गोल वाला?" अइसे कहेंव, "अरे यही तो है," किहिस गा। वो मुनगा ल सजना कथे नैनीताल दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नैनीताल यार, ये तो उनकर घर रुके रहे नहीं। तब जानत हन, रखिया बरी मुनगा, तब मुनगा ल सजना किहिस, अइसे, अउ झुरगा बीजा ल लुबिया किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मन उच ल खात हन, लेकिन नाम अलग हे, अपन अपन भाषा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, आय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम। चोला माटी के राम, एकर का भरोसा, चोला माटी के राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे, हाँ, शंकर जी पहुंचे रहय बराती, हाँ, चेवनासा ले निकलिस हे, तब मैना माता आरती धर के पहुंचे लग गे, सात सखी एती, सात सखी एती, अउ आरती बंदना धर के आई, तब मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे दादा। गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा, जटा मुकुट अहि मौर संवारा। वो तो सांपे सांप के, अब भूत प्रेत मन सब ओकर साथ में रहय। जइसे मैना माता आरती धर के निकलिस हे, थारी ल पटक डारिस ओ हा। अब थारी ल पटक के दौड़े लग गे पार्वती करा, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जका बूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? कहिता। माता मन का का करथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़। ता, ये टिपेच परथे आंसू। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट दे। दाई मन के, हमन मन के सुखर्रा पर गे। हाँ, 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 कभी तभो नहीं निकली। छोकरा मन के तान के एक गड़ा दे देना, आंसू च नहीं है, काला रोज। अब माता मन ला चाहिए। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाए। त आंखी में आंसू बहाथे, कहाँ जाथे? या, एको झन नहीं रोए हो? अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीज के? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अब दूसरे के आंसू थोरे चाट रहे हो। हमन ला चांटे न, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। ए मैना पार्वती पोटार के रोन लगे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, त अइसने पति भेजे हे। हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कोन जनी का करम करे, त अइसने जकहा बूता पति आय। नारद कहे लगे, मैना, अरे जेला जकहा बूता कहाथस, तू त अजर अमर पति ए, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। अउ जेला बेटी कहाथस, उही तो जगत माता ए। त गा, मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा, सब ला ताली बजाना हे। माता के दरबार हे, हाथ ऊपर जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। दुर्गा मैया की जय। आदि शक्ति हे, जेला बेटी कहाथस, तू तो जगत माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हंसी खुशी कन्यादान कर किहिस ना, तब तो हिमांचल अउ मैना पार्वती ल लेगे लगे मंडप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती गांठ जोड़ दी, साखोचार शुरू हो गे। बइठ गे कोन ह? नारद जी साखोचार पढ़े बर। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाय, एला झन बोला हुआ, अब्बड़ चढ़वाथे, कही तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथन? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, देवता आगे तो कर, सम्मान तो करबे का, अउ लक्ष्मी समर्पण करबे, तब प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करथे अउ धर्म काम करत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर दाम्पत्य सूत्र जोड़ दिन, कथा शुरू हो गे, साखोचार। शिव जी ल कहे लगे, तोर तीन पीढ़ी के नाव ल बता महाराज। ब्रह्मा के मुंह कान सुखात हे, काबर? मैं दूल्हा के ददा हूं कहि दे हूं। अब ये दूसरा ददा बता दिही, मोर क्रेडिट के सवाल हे। कइसे? हाँ, तोर तीन पीढ़ी के नाम बता कम से कम। ब्रह्मा जी, हाँ, घबरात रहा, का कहिन का? हाँ, शंकर जी कथे, मेरे पिता ब्रह्मा को जान, अइसे किहिस गा। ब्रह्मा जी जुड़ा गे, प्रभु, मोर लाज ल राख दे यार। मैं कहि दे रहेंव घरतिया मन करा के दूल्हा के ददा हूं कहिके। मेरे पिता ब्रह्मा को जान, हाँ, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, काबर ओकर नाभि कमल ले निकले नहीं, कइसे? मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को जानो, हाँ, अब विष्णु के पिता हम ही को मानो, अइसे कहि दिस गा। अपने कर ले उठाइस अउ अपने कर नान दिस। अतका म बनही नहीं कथे, बन जाही प्रभु। ये अइसे साखोचार हो गे। हाँ, धर्म टीका आरंभ हो गे शिव जी अउ पार्वती। तब यही धरम ले धरम में वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरम में। यही धरम ले धरम में हो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरम में ना। दाई तोरा टीका हे डोली, अचहर, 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 दादा तोरा टीका हे धेनु गाय। दाई तोरा टीका हे नोनी अचहर, पचहर, अचहर, पचहर, दादा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका हे धेनु गाय। टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन, सरपंच डिमानी से, सरपंच महोदय डिमानी से 501 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अंजू गबेल चैनपुर, बेटी ग्रीसा गबेल चैनपुर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। साहिल यादव सक्ती से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। उर्मिला महारथी, रोहन, रोशन सिदार केकरा भाट से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। गीताराम यादव पान ठेला वाला 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लतिका नेहा लावेश ओम के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। श्री सलिका फैशन सक्ती के ओर से 100 रुपये द्रव्य दान। गोरे गुरुजी दीपक गबेल डिमानी से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। मानू शिवम सत्यम संजना लिमतरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जनक राम कटकवाल अड़भार से भगवान के चरण कमल में द्रव्य दान। गौकरण साहू झर्रा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। कुलदीप गबेल बंदोरा वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, श्रीमती काजल किरण अमृत डरसेना सिंघी तराई वाले जनपद पंचायत डभरा 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। संजू गबेल, सुभी गबेल डिमानी से 250 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, पुन्नी बाई जोरवा से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण। हाँ, शिवदयाल, हाँ, गुरुजी, हाँ, समस्त परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 1000, 1000। हाँ, सब परिवार की ओर से शिव जी अउ पार्वती टिकावन में 1000 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। धन्य हे गुरु जी ला। अउ बतात रहिन आज मैं लटपट बाँचे हूँ महाराज, है नी? अउ मोर पत्नी अच्छा रहिसे, जइसे, हाँ, सत्यवान ला उर्मिला, है नी? सत्यवान सावित्री बचा के ले आइस तइसने मोरो पत्नी के, हाँ, करम धरम मोरो अच्छा कर्म करे रहेंव त बाँच गेंव। हाँ, अतका नशाबाज रहेंव ते भगवान के कृपा होइस हे ते छोड़ देंव कि देखव, त्याग करथे ती तो आगे बढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? एला बोल दूं, काबर? कोनो सीखे। हाँ, महूं अतका पीने वाला रहे हों, हे नी? त मरत मरत में बांचे हों। अउ अच्छा रहिसे, मोर परिवार अउ अच्छा करम कर रहे हों, त मोर पत्नी अच्छा करम करिस, भगवान के पूजा पाठ करिस, अउ महूं रामायण वामायण गात रहे हों, बांच गे हों कहिस। अपन जीवन परिचय बतात रहिन हे। अतका नशाबाज रहे हों, ते नी बांचते हों, लेकिन ओकर कृपा हे मोला बचा दिस। गांव कोनो नी कहय, भाई के गुरुजी निपट जाही कहि, कहां के। लेकिन आज भगवान के दया देखव, हे नी? हाँ, कृपा हे ओकर। अब ये दे आखिरी, जून के आखिरी में रिटायर के समय भी हे गुरुजी के, अब वहू कार्यक्रम करवही। अब विशेष कार्यक्रम यही हरे, समझ जाव। रिटायर होय पहिली कम से कम धर्म काम, ओकर बाद तो फ्री हों महाराज। हाँ, रामायण गाना हे, हे नी? हाँ, एक दू ठन गाना घलो बतात रहिसे। हाँ। महुआ रस ल पी के माथव कहि का गाना बनाए रहे हों गा महूं, हाँ, गांव कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रिटायर हों त हम का हे, फ्री हों, भगवान के कथा बोलना हे। अब आसपास आबे तब संघेल लेबे दादा कहि, तब काबर हमन दूसरे आदमी खोजते छन, हे नी? फ्री आदमी होही ते चलही हमर संग। त प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो बड़ा धन्यवाद हमर गुरुजी ला, शिवदयाल गुरुजी के ओर से 1001 रुपया शिव जी और पार्वती के टिकावन में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे पार्वती ला, बेटी जा, आज ले पहुना हो गे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव ओ, आहूं आज आही मोर नाती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर पूजा करे लगे, नादिया बइला म शिव जी अउ पार्वती बइठे हे। जम्मो बराती वापस होय लगे, शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत पर पहुंचत हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती निवास करे लग गे। शादी करके जरूर लेग गे शंकर जी महाराज, लेकिन आंखी मूंद के बइठ गे दादा, अइसने माला धर के। अउ कतक दिन बीत गे? 10 साल। हाथ के पानी नइ पीस पार्वती के, न ओकर संग गोठियाइस, न बतराइस। कते नारी रही? ददा मन तुंहर संग नइ गोठियाही त रहू। तुमन हाँ, अब मुड़ी ला डोलाव। अउ शादी करके लाने हे, अउ नी गोठियाही बतराही त जीवन बिताबे का? वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुद फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी? त तुम मुड़ी डार रहो, कोंदा बने हे तिहा। हमन अउ बना डार देन कही। कइसे? शिव जी गोठियाइस न बतराइस दादा, आँखी मूंद के बइठ गे। ता अब एक दिन, दू दिन नहीं, 10 साल बीत गे। पार्वती कथे, महूं कसम खाए हंव, जब तक ते आँखी नहीं उघारबे, हमू जाबे नहीं करन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन पूजा करत करत आंख से आंसू टपक गे, प्रभु, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हो? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कइसे करबे गा, नान नान लोग लइका झप झिप करे ल धर, हे नहीं, अब जाना पड़ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, एक दिन चरण लग, हाँ, प्रणाम करत करत आंसू टपक गे, शिव जी तपस्या टूट गे। शिव जी कथे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? तोला मैं प्रेम नहीं करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम की। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोन बता सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तब तो, हाँ, कहे लगे भोलेनाथ, 10-10 साल बीत गे, हाँ, मोला प्रेम नहीं करत, कहे लगे पार्वती, अरे तोला मोला मिलाने वाला धन्यवाद करना पड़ही का? हे नहीं, अगले जनम में वरदान मांगे रहे कि शिव जी मोला फेर मिले कहे। अब मिला दिस त ओकर तो धन्यवाद करना पड़ही। ये दे, एती देवता मन सकला गे, हमन दार चौक करके बर बिहाव करेन ददा। अब इहाँ लइका के पता न कहीं पता कहा, ये मन ला लइका के फिकर परे हे। हाँ, अउ पति गोठियात नहीं हे घरवाली संग। नानमुन बात हे। देवता मन कथे, "चलो शिव जी ल बोलबो।" नी जा, एक झन ला भेजे रहेन तेला लेस दिस। ओला भूंज दिस ददा, हमन ला भुर्री बार दिस। त कोन ला भेजबो? कथे, "ब्रह्म ऋषि ल भेजव।" त सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले ओमन 55 साल लइका के बरोबर। आज भी उनकर निवास हे। केदारनाथ, बद्रीनाथ में रथे। 6 महीना मइनसे मन पूजा करथन अउ 6 महीना वो संत मन पूजा करथन। 6 महीना बंद हो जाथे केदारनाथ, बद्रीनाथ, त कोन पूजा करही? उही मन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, वो साधु मन ला कथे, तुही मन कथे हो महाराज, 10 साल बीत गे, शंकर जी पुत्र नइ आय, अउ पुत्र आही त शंकर जी के तारकासुर ल मारही। कथे, ले ठीक हे भाई, धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन, खड़ा खड़ा साधु मन चले जात हे। त 10 साल बाद पति जागे, त पत्नी पार्वती मैया सेवा करत हे शंकर जी के गर्भ गुफा में। अउ पति अउ पत्नी कक्ष में थोरे चल देबे रे भाई, बिना पूछे बहू बेटी कक्ष में चल देबे का? खांसबे खखारबे तब जाबे। अरे साधु मन ला का हे दादा, खड़ा खड़ा चल दिन। पार्वती सेवा करत हे शंकर जी, शरमा गे पार्वती, साधु मन घलोक निकल गे लजा के। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही की। शिव जी कथे, "कोन हे रे मोला गारी खवात हे?" दिगंबर, बगवा खर्री तक नहीं हे दादा, आँखी ललिया हे अउ डमरू त्रिशूल धर के निकलिस शिव जी। देखिस देवता मन कथे, "बस, ये भुर्री बार देही दादा, ये त आँखी ललिया हे।" संत मन प्रणाम करिन, "प्रणाम गुरु जी।" कथे, "खुश रहो।" देवता मन ला कहे लगे, "किस लिए आए हो बोलो? काकर कक्ष में कब्जा नहीं, होश हवास नहीं है, किस लिए आए हो?" देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा, ये मार के मारे होश गायब हो गे हे हमर। किस लिए आए हो?" कथे, "हमन दार चौक करके तोर बर बिहाव करेन दादा, अउ लइका के पता न कहीं पता।" शिव जी कथे, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से?" एक झन देवता रहय ते कथे, "तोरे लइका मारही कही तब आए हन कहिस नी।" शिव जी के दिमाग गरम रहय, "अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का?" अइसे किहिस गा। त पाछू में रहत हे देवता मन कथे, "त लइका आय बर तो 10 महीना लागथे का जी?" कहा, वो सही कहा बिचारा, "लइका आय बर तो 10 महीना लागथे का?" अब ये अभी देंव कथे, त एक झन अउ रहत हे कथे, "त देन दे ना, तोर का जात हे? 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे तारकासुर के। 10 महीना ले अउ मार खाबे, देन देन भइया।" त एक झन रहय कथे, "ले दे दे महाराज," किहिस गा। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "जाव, ये मेरा पुत्र हे, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेला भका भक देत हे।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जा किहिस गा।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ला विश्वास नहीं हे, सोक सोघा कन हे, हमन अमृत पियन तेला भका भक देत हे, कहाँ हूँ? शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छह ठन मुड़ी हो जाय।" हाथ में अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डोमरी कहि कइसे। देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। हे नी, छह ठन मुड़ी हो गे, अउ छह ठन मुड़ी बरोबर शरीर। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे भैया। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" त कोनो भाला, कोनो बरछी, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो तलवार, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, आज ले हमर सेनापति रबे। तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानन होही।" एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम सदानन होही। तारकासुर ल मारे बर मजूर में बइठिस अउ चले लग गे गा। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे। तारकासुर अउ, हाँ, सदानन में लड़ई छिड़ गे, उठाइस फाइबर मार दिस गा छाती में। तारकासुर मर गे, राम नाम सत्य हो गे। लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग। इंद्रासन मुक्त हो गे ददा, गद्दी में बइठ गे इंद्र देवता। देवता मन कथे, "हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज।" अइसे किहिस तब तो शिव जी कथे, "देखो रे भइया, कोन्हो ल कोन्हो दुख नइ दे, न कोन्हो ल कोन्हो सुख नइ दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता हो, तुमन ला अमृत पिया रिहिस भगवान, अउ अमृत ल पी के तुमन गलत काम करेव, नाचा फाचा देखेव, मार परी जी। ये राक्षस हो तपस्या करिस, एकर सेती भगवान एला गद्दी प्रदान कर दिस। एक गद्दी पा के अतका बिगड़ गे, त मरत ले मर गे, अउ तुमन गद्दी निष्कासित होय त सुधर गे। त कर्म बना के राखव, चाहे देवता हो, मानव हो, दानव हो, त कोई जीव हो, जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परहित सरिसा धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। तो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे। तो दूसरा ल दुख देबे, दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे, त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि बेटा हो ना त गुणवान हो, धनवान मत बनाव, ओला गुणवान बना दव। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे अउ ते मरबे तहन सबो ल सट्टा खेलही। गुणवान नहीं हे तब कइसे करे? तब बेटा ल गुणवान बना दा। धनवान भले मत बना, गुणवान बना। अउ गुणवान रही तेकर कर लक्ष्मी के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गुणवान रही तेकर कर लक्ष्मी रही, अउ लक्ष्मी तेल कोई चीज के कमी होही का? त बेटा ल अइसे धन, हाँ, के प्राप्ति करवाव, त जीवन भर वो धन ह रहाय। गुणवान बना दा, शिष्टाचारी बना दा, विनम्र बना दा, है नी? तब ओकर कर लक्ष्मी के निवास रही, सबके मर्यादा करही, त लक्ष्मी ओकरो मर्यादा करही। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। बेटी हो त पार्वती बरोबर गुणवती, है नी? पुत्र हो त कार्तिक बरोबर, है नी? कर्मवीर हो, गुणवान बेटा हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो बड़ा धन्यवाद हमर डिमानी के आयोजनकर्ता, हाँ, शिवदयाल गुरुजी ला और सरपंच महोदय और समस्त ग्रामवासी और जतका भी दान दाता हे, श्रोता समाज हे, जो मन कथा ल सफल बनाए बर, हाँ, समय प्रदान करे, एकर लिए पुनः धन्यवाद। और कभी समय लगही तो आप मन ल फिर कथा श्रवण कराबो। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। जय भीमसेन कबड्डी टीम डिमानी से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। खगेश यादव, दिनेश यादव, ग्राम, हाँ, बगबुड़वा, पूरे परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। मोहन साहू 50 रुपया, नानू कौशिक परिवार की ओर से 50 रुपया, बोधिराम यादव 50 रुपया भगवान के चरण कमल में, अश्वनी बरेठ अड़भार से 100 रुपया, मोचन गिरी स्वामी, हाँ, सपनई पाली से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, राजू गुपचुप एवं चाट भंडार डिमानी से, धनंजय गुपचुप एवं चाट सेंटर लौसरा से 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। विमला आकाश निषाद 51 रुपया, दिनेश सिदार 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेशी बलभद्र ग्राम रेड़ा, हाँ, बारा दरबार से 51 रुपया। गणेश यादव पुत्र आदि यादव आदेश अंश पुत्री उर्वशी यादव के ओर से 101 रुपया भगवान के चरण कमल में। घनश्याम यादव के ओर से द्रव्यदान, नीतीश यादव, भाव्या यादव 100 रुपया, बद्री यादव बुंदेली से 100 रुपया द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती। हाँ, निवेदन आयोजन कर्ता मन से आरती तैयारी कर लो। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चवर डुलावत भरत भाई। चवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पावन धाम डिमानी में सुंदर दो दिवसीय राम कथा का आयोजन। धन्यवाद हमर शिवदयाल गुरुजी ला, सरपंच महोदय और समस्त दानदाता ग्रामवासी मन ला, जो सुंदर भगवत कथा का आयोजन करे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।